अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। चढ़ल बा जब से सवनवा हो, चढ़ल बा जब से सवनवा हो, वही दिन से मनवा चसकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। चढ़ल बा जब से सवनवा हो, चढ़ल बा जब से सवनवा हो, वही दिन से मनवा चसकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी। सावन के पहिला सोमारी ह, आइल बसेवा का दुआरी ह। गेरुआ रंग पहिर के बगता बोल बम बोलत ह। सावन के पहिला सोमारी ह, आइल बसेवा का दुआरी ह। गेरुआ रंग पहिर के बगता बोल बम बोलत ह। पिसी द आज गौरा भंगिया हो, पिसी द आज गौरा भंगिया हो, कई दिन से मनवा भटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। Presented by बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। सिलबट पर भंगिया पीसा हो, गणेश के मम्मी न खीसा हो। जाए के बाटे हमरो ये गौरा सब कवरिया रूसल हो। सिलबट पर भंगिया पीसा हो, कार्तिक के मम्मी न खीसा हो। जाए के बाटे हमरो ये गौरा सब कवरिया रूसल हो। देख कवरियन के कांधे पर, देख कवरियन के कांधे पर दुगो जल कवर में लटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा। चढ़ल बा जब से सवनवा हो, चढ़ल बा जब से सवनवा हो, वही दिन से मनवा चसकल बा। हम दिल सुनाए गौरा गाजा भंगिए में जाके अटकल बा।